हेलो, जोहार। एंगा लगी कि होरमर गे मेंदरा लक्की रई होते। मेंदरा लक्की रई? कमेंट नना, ने नंजकादर? लगे अन्ती तेंगा, ने ने अंड़सकादर। एंगा लगी होरमर अंड़सकर केरकादर और एंगा लग्गा लगी कि होरमर गे एंग्हा सड्डा हूँ मेंदरा लक्की रई। जोहार सर। जोहार, मेंदरा लक्की रई। ओलेरो ननोन, ओरे ननोन। लगे अन्ती एकासे रअदर गुट्ठी, कमेंट गुट्ठी नना, तेंगा गुट्ठी, होले कत्था ओरे ननोन। लगे इन्ना तो बग्गे कत्था मल ननोन, एंगा लग्गा लक्की रई कि होरमर गे एंग्हा कत्था जे रई आद मेंदरा लक्की रई। ओरे ननोन अन्ती क्लास। कोड़े रअदन सर, उमेश टोप्पो, अंजन तुषार बखला, मेंदरा लक्की रई निमा गे? एंगा लगी होरमर गे मेंदरा लक्की रई होते। लगे अन्ती ओरे नन्दन, जोहार, मुजरा नन्दन होरमारिन, ओलगदन, अरा इन्ना ता जे कुँड़ुख़ क्लास रई अदिन ओरे नना लक्कादन। ठीक रई? तो इन्ना ता जे हनी टीप रई, आद रई कुके जिनगी। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव। अरा ई टीप जे एका पोथी ती होचका रअदन, एका टीप ती एन होआ लक्कादन, आ पोथी गही नामे रई ख़द्दी चंदो। ख़द्दी चंदो टीप नू हनी ईद टीप रई। तो हुरमी ती मुन्द नू प्रणाम सर, मुनेश्वर उराँव, प्रणाम। लगे भाई। तो कमेंट गुट्ठी, लाइक गुट्ठी हूँ नना चाहिए जरा सा, लाइक हूँ नना, ठीक रई, लाइक हूँ नना। तो इन्ना ता जे हनी टीप रई कुके जिनगी, ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव, अरा ई महावीर उराँवस गही कुन्दरना जे मंजकी रई, 1 जनवरी 1960 ईस्वी चान नू मंजकी रई। अरा ईस गही जे कुन्दरना मंजकी रई, ईद मांडर ती पश्चिम, मांडर हनी ब्लॉक जे रई, हनी, अदिगे थाना, मांडर थाना गही, एन्नु नामे रई बांस जड्डी। बांस जड्डी ईस गही नामे रई। अरा ईस गही टूड़ुस गही तम्बस गही नामे सै मुंजरका बंधना उराँव अरा तंग्यो गही नामे छीता उराँव रई। कोड़े रई। ईस गही मैट्रिक टूड़ना जे मंजकी रई, सोसई आश्रम मांडर ती मंजकी रई, आईए अरा बीए राँची कॉलेज ती मंजकी रई। एका एन्दरा उमेश टोप्पो क्लास 10th का है सर? हाँ, क्लास 10th गही दिम रई। क्लास 10th ता रई, इन्ना ता टीप रई, अरा ख़द्दी चंदो क्लास 10th रई। अरा ई जे टूड़ुस जे तलदस सै महावीर उराँव, ईस गही आईए अरा बीए मंजकी रई राँची कॉलेज ती। राँची कॉलेज, एका अदिगही नामे अक्कुन मंजा केरकी रई श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय, डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय। एमए जे मंजकी रई ईस गही हनी राँची विश्वविद्यालय जे राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती रई, अजगुत ती मंजकी रई, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग ती, अरा अबारी कुँड़ुख़ डिपार्टमेंट मला रहचा जुदा, अइय्या नू ता कुँड़ुख़ यानी भाखा रहचा, अदिन इयादर ईस 1986 ईस्वी चान नू नंजकादस। ठीक रई। उमेश टोप्पो, निंग्है अक्कुन जो कत्था अक्कुन तेंगा पोल्लोन, ठीक रई, बचा लक्कादन, इदिन बचा लोहा, ठीक रई। तो ईस हनी अक्कुन जे रअदस, ईस इटकी इंटर कॉलेज नू बचतादस। तो ईस गही हनी कत्था मंजा केरा, अक्कुन नाम कत्था ननोत ते टीप गही पत्त नू। एरा टीप जे ईस टूड़कादस, ई टीप जे रई बआ ओंगदत कि एकासे बअनर नायिका प्रधान अन्ने लेखा दिम ईद टीप रई। ई टीप नू ओन्टा कुके गही जिनगी गही कत्था तेंगका रई कुँड़ुख़ ती। तो नाम बआ ओंगदत कि कुँड़ुख़ नू जे मुक्कर गही कत्था नंजका रई आद ई टीप नू रई। ई टीप ती तेंगकादस कि कुकेर गही जे जिनगी रई आद कुन्दरना ती लेके मुंजरना गूटी। तो कुके गही जिनगी रई अदिन एकासे मनी, एन्दरा मनी अदिन ईस तेंगकादस। पहें नीन नाम बआ ओंगदत ईद बग्गे हनी कोहाँ टीप मल्ला, फिर भी नाम बआ ओंगदत कि कुके गही कत्था ओन्टा बाचका रअदस ईस। बाचका गही कत्था तेंगा चिआ लक्कादस। ईस तेंगा लक्कादस कि कुकेर जे कुन्दरनर, आर कुन्दरनर एकसन असन मला रअनर, आर अजगुती हूँ नन्ना गुसन चइल कानर। ई जमा कुकेर गही एन्ने लेखा कत्था मनी, नमा जे अक्कुन एकसन रअदत नाम आ जे रई पुरुष प्रधान बआ ओंगदत, पहें कि नाम जे मेतर गही नमा प्रधानता रई, मेतर गही महबा रई, इया नू नाम मुक्कारिन अंदरदत। हुरमी गुसन एन्ने लेखा, जे जमा अक्कुन हुरमी गुसन एन्ने लेखा दिम मनी, जमा नी मनी, अक्कुन एन्ने लेखा जोक गुसन दिम मनी कि मने कुकेर कुक्कोरिन बेंजनर दरा कुकेर गही एड़पा नू अंदरनर। पहें जमा हुरमी गुसन जे एन्ने लेखा दिम मनी कि कुके बेंजरी दरा, कुन्दरी एकसन असन बेंजरी दरा नन्ना गुसन चइल काली। अरा असनी रआ हेलरी। अरा एन्ने लेखा हूँ मनी, कत्था हूँ कछनखरदत गुट्ठी, कि कुके जे रई ओन्टा गोत्र ती नन्ना गोत्र नू हूँ चइल काली। एकासे नेखा संगे आद बेंजरी अदिन आ गोत्र नू बअनर। अरा एन्ने लेखा हूँ मनी काली, कुके कुन्दरी दरा एका बारी अदिगही जियान मनी काली, मुंजरी काली, होले अदिगही जे अंतिम संस्कार जे रई आद असन दिम मनी। तहाँ ससुराल नू मनी। नैहर नू एकअम नाता मल रई काली। एन्ने लेखा हूँ कत्था मनी। पहें नाता मुंजरो, हैं? ने भया बगन रअनर, ने अयो बाबा गर रअनर, अयंग बाबा गर जे रअनर गुट्ठी, बंग गुट्ठी रअनर। आर ती रिश्ता मुंजरो? जिनगी नू नाम हुरमी रिश्ता बदला ओंगदत, ठीक रई? पहें अयंग आ बंग गही रिश्ता पोल्लोत बदला गे। एन्देरगे अदिन नाम मला अदिन होदत दरा अदिन नाम कुन्दरदत। एन्ने लेखा अदिन कत्था ईस तेंगकादस। तो लगे अन्ती नाम ई टीप नू ईस कत्था एरोत, ईस तंग्है टीप नू एन्दरा बआ बेद्दकादस। एरदत नाम इया नू। बअदस, जनम चिच्चकी अयो, जनम चिच्चकी हो। जनम चिच्चकी अयो, जनम चिच्चकी हो, सोने रूपे लेखा चिच्चकी हो, सोने रूपे लेखा चिच्चकी हो। बआ लक्की रई, बआ लक्कादस ईस कि जनम चिच्चकी अयो, ई जे कत्था जे तेंगा लक्कादन, ये ओन्टा कत्था तेंगा, लेकिन ई जे टीप कत्था जे बआ लक्का टूड़ुस टूड़कादस, ईद एन्ने लेखा टूड़कादस कि ओन्टा कुके जे रई आद तंग्हा कत्था बआ लक्की रई। पहें इसन जे टूड़ुस जे रअदस, टूड़ुस मेत रअदस, पहें आस मुक्का कत्था नखरा लक्कादस। एन्देरगे कि इसन जे रई मुक्का गे कत्था मनी, अरा मुक्का गे कत्थन ओन्टा मुक्का दिम कत्था तेंगा लक्की रई। पहें मुक्का जे रई तंग्हा कत्थन तानिम तेंगा लक्की रई। एन्ने लेखा रई। पहें टूड़ुस रअदस आस मेतस रअदस, टूड़ुस मेतस रअदस महावीर उराँव। तो बअदस जनम चिच्चकी अयो, जनम चिच्चकी हो, सोने रूपे लेखे चिच्चकी अयो। अच्छा, प्रबोध टोप्पो असन ती। हाँ सर। रोबोट टोप्पो निंगन चिन्हा लक्कादन। ठीक रई? ले कत्था ननोत नाम येनु। अइसन बअदस आस। तो बअदस, टुडुस बअदस हनी कुके गही बई ती बअदस, कुके कत्था ती बअदस, कुके अइसन कत्था कछनखरआ लक्की रई, अरा तंग्है कत्था तेंगा लक्की रई। जनम चिच्चकी आयो, जनम चिच्चकी हो, सोने रूपे लेखे चिच्चकी हो, सोने रूपे लेखे चिच्चकी हो। ई कत्था जे रई, कुके गे सोने रूपे कत्था मंजा केरा कि कुके जे रई एकदम सुन्दराही कुके रई। एकदम दव कोना एथरना लेखा कुके रई। अन्ने लेखा एन्ने हूँ निकिर हूँ कुन्दरनर और होरमत दव दिम एथरनर। अन्ने जे कुके रई, कुके हूँ कुन्दरा, त आद हूँ दव लेखा कुन्दरकी रई। त दव लेखे कस कुन्दरा, अयंग ती कुन्दरकी रई। पहें अयंग जे अदिन चिच्चकी सोना रूपे एकासे चिच्चा, अयंग तंग्हा जिनगी ती ख़द्दन पोसकी रई। ख़द्द एका बारी मला कुन्दरकी रहचा, अरा एका बारी हनी अयंग जे रहचा, आद कूल नू रहचा, अयंग गही कूल नू रहचा ख़द्दद, त अयंग दव कोना अदिन पोसचा। एन्ने लेखा कत्था मला कि अयंग जे रई ख़द्दर गही कुन्दरना गही ख़ोख़ा नू अदिन हनी पोसी मला, एन्ने लेखा मला। ई राजी नू बरना ती मुन्द ती दिम अयंग जे रई अदिन पोसी। अरा अदी गही दव कोना ओना मोख़ा ख़क्खरो बादरा अयंग हूँ दव ती ओनी मोख़ी। पहें अयंग अन्ने लेखा नलख मला ननी एकादी ती ख़द्दद गही एन्दरांकी चोट घाट लग्गो अरा एन्दरांकी नुकसान मनो। एन्ने लेखा अरा एकन हूँ तकलीफ मना, हुरमी तकलीफन सही, पहें अयंग ख़द्दन एरा दरा अन्ने लेखा एकाम नलख मला ननी एकादी ख़द्द गही नुकसान मनो। अरा एन्ने लेखा ओन्ना मोख़ना हूँ मल ननी एकादी ती ख़द्द गही मलदव नलख मनो। एन्ने लेखा ननी, त एन्ने लेखा नन्ना सहा दरा अरा अदिन कोड़े ती इय्या दरा आद ख़द्दन ओन्द्री ई राजी नू, एका बेड़ा ई राजी नू बरी, त अदी गही नलख जे रई, अयंग गही नलख ती बरी, अयंग गही मया ती बरी, अयंग गही चोन्हा ती बरी। अयंग दव कोना उइय्या ख़ने ख़द्दद हूँ दव कोना लेखा मनी। पहें अयंग एन्ने लेखा नना कि अयंग एन्दरांकी ओना मोख़ा लोहा, या पहें अयंग एन्ने एन्दरांकी नलख नलख मला भई एंगा गे दुख तकलीफ रई एन्ने मला सहोन होले एन्ने लेखा नन्ना ती ख़द्दद गही नुकसान मना ओंगी। मना ओंगी कि ख़द्दद गही चोट घाट लगा काला। या मखले ना कि ख़द्दद गही तो कोमल काया रई, त आ कोमल काया एकासे नुकसान मना ओंगी, अदी गही चिन्हा मना ओंगी। त अन्ने ती जे ख़द्दद गही जे चिन्हा जे रई, आ नुकसान जे रई, आ जिंदगी भर रओ कालो। तो निकिर हूँ आलत अदिन मल पसंदोर, निकिर हूँ मल पसंदन, होरमा पसंदनर सुंदर रूपे रूपन पसंदनर। अन्ने लेखा त हने आदिन बआ लक्की रई कि नीन एंगन चिचकी रई एन्दरा सोना रूपे चिचकी रई, सोना रूपे मने दव कोना एंगा गे रूप नीन चिचकी रई। त अन्ने लेखा ती ख़क्खरकी रई, अयंग ती ख़क्खरकी रई। अरा एंगा ई राजी नू ओन्दरना ती मुन्द ती दिम नीन एंगन पोसआ लक्की रअदी, कोड़े ती पोसदी, एन्देरगे एंग्है रूप रंग जे रई, अरा ख़ेड्ड ख़ेक्खा जे रई, एंग्है कोड़े ती रआ। एन्ने लेखा नीन नंजकी दुख सहचकी अयो, एका बेड़ा, एका बारी एन ई राजी नू मला बरचका रहचकन, कुन्दरका हूँ मल रहचकन, पहें नीन एंगा दव कोना ले एंगा गे नू कुन्दरताचकी दरा ओन्दरकी। पहें ई राजी नू बरना ती दिम, ख़द्दद गही बरना ती दिम, नलख मल मुंजरी काली अयंग गही, अयंग गही नलख मल मुंजरी, पहें ख़द्दद बरी काली अदी ख़ोख़ा नू अयंग नलख ननी, त एन्देर नलख ननी, आद पोसना गही नलख ननी। त अदिन इदी फिर कत्था इस नू तंग्है टीप नू बाचकादस। पोसकी अयो, पोसकी हो। दुदु चियर अयो, पोसकी हो। दुलर बलर अयो, पोसकी। कत्था बआ लक्कादस, ई टीप नू कत्था बाचकादस। ई मुन्द ता खंदहा नू आस तेंगियस, बआ बेद्ददस कि एका बारी काया जे मल कुन्दरकी रहचा, आ कुन्दरना ती मुन्द ता कत्था तेंगियस, अदरा कुन्दरा केरा एका बारी मइय्याँ कुन्दरा केरा ई राजी नू, अरा बरचा द कोड़े ती रआ हेलरा, तब आ बारी दिम नलख मल मुंजरी अयंग गही, अदिगे ख़ोख़ा हूँ नलख ननी। तो एन्दरा नलख ननी? पोसना गे ही नलख ननी। पोसना गे नलख नू एन्दरा मनी? ढेर बग्गे नलख मनी काली। ए भाई, एम ताना, ख़जर ताना भर दिम मल्ला। अदिन पोसा गे ओना मोख़ा गे हूँ चिअना। अरा ओना मोख़ा गे होरमर चे नाम ओन्दत मोख़त ख़ने उज्जदत। पहें ख़द्द बेड़ा नू मंडी मला ओन्दत। हैं? कुन्दरते दिम आलर तो मंडी मला ओन्नर। कुन्दरना ती जोक उल्ला आलर दुधी ओन्नर। तो नेखा दुधी ओन्नर? अयंग गही। अयंग ने, ने अदिन कुन्दरताचा। नेखा मइय्याँ ती कुन्दरकादत, आद अयंग मंजा, अरा अयंग गही दुधी ओना दरा दी होरमा ख़द्दर पोसरनर। तो एन्ने लेखा दिम कत्था बआ लगी रई कि अयंग नीन तो एंगा जनम चिच्चकी, अदी ख़ोख़ा नू हूँ नीन एंगन पोसकी, अरा पोसकी हूँ तो एन्दरा दुधी चिआ दरा। तो दुधी एकासे गूटी रई, निंग्है ई काया ती बरचका दुधी रई। आ दुधी एकसन बंचा, निंग्है काया नू। तो आ दुधी एकस बरो, दुधी गही एकस स्वाद मनो, अरा एकस मनो, अइय्या नू एन्दरा मनो, ईद एकाद एकस नलख मनी, आ नलख मनी अयंग गही नलख ती। अयंग एकस ओनो मोख़ो, अयंग एकस उज्जो बिज्जो, अन्ने लेखा दिम दुधी मनो, अरा आन्ने लेखा दिम दुधी हूँ मनो। अयंग कोड़े ती मला रओ, होले दुधी हूँ कोड़े ती मल मनो। अब दुधी कोड़े ती मला ख़क्खरो, होले ख़द्दस एकस उज्जोस। इदिन कत्था बआ लगी रई कि अयंग ओना मोख़ा गे ती एन एकासे गूटी जुटुओन लोन पहें, पहें एका बारी परदोन होले जुटरो एंग्है गुसन एकसन, अक्कुन जे नाम रअदत, ई कोहाँ परदकत ले होचकदत, नमा गे निकिर ओना मोख़ा मल चिआ लक्कनर, तो नाम उरखा दरा, एकसन हूँ नाम मन पतड़ा तरा एकतरा हूँ कालो दरा एरा ओंगदत, कि एन्दरा ओन्ना रई, एन्दरा मोख़ना रई, अरा नाम अरजा दरा, एन्दरा की हूँ ओना मोख़ा ओंगदत। पहें बोलो ख़द्द बेड़ा नू नाम अरजा पोल्लदत। अन्ने बेड़ा नू अयंग जे रई आद तंग्है दुधी ओन्ता ओन्ता ख़द्दन परदती। जरा परदनर कानर होले आर ओन्ना मोख़ना लेखा मन्नर। तो अदिन बई कि दुधी चिअर पोसकी यो, दुलर बलर अयो पोसकी। अरा ख़द्द बेड़ा नू नीन गा चोन्हा नना नना दुलार ती नीन, अना ओना बबू, ओना बबू, पाका पाका, कुद्दा कुद्दा नीन एंगन पोसकी रअदी। एन्नेंग मला, होरमर गे एन्ने लेखा मनी, होरमर गे एन्ने लेखा रई। अयंग होरमर गे, अयंग रई होरमर गे पोसकी रई। अरा एकासे पोसकी रई, दुलार ती दिम पोसकी रई, दुलार ती दिम। लौचकी रई हूँ तो नमा भलाई गे नोचकी रई के भाई, नमा गे एन्दरा की नुकसान मल मना टका। अरा ओना मोख़ा गे नमा गे चिचकी रई। हुरमी ती मुन्द नू आ दुधी चिचकी रई। त दुधी जे कमतारकी रई अयंग गे ती। त अयंग गे कमचका दुधी, अयंग गे नाम अहड़ा मोख़ना लेखा नाम दुधी नू ओंडकारदत। अहड़ा बाना लेखा कत्थ मंजा ख़ेंसो ती जे बंचकी रई दुधी। ठीक रई? इदन इद हूँ त आद शरीर ता चीज रई, त आद हूँ अहड़ा लेखा दिम मंजा केरा। ठीक रई, अन्ते अगना अगुवारा तो कोना। परदकी अयो, परदकी अयो, परदकी हो। लेट्टे डुम्बुर चिअर परदकी हो। दुखे सहर अयो परदकी। कत्था तेंगा लक्की रई नू कि एड़पा नू जे रई दुधी तो ओना दरा कोहा परदकन, पहें जे ओना मोख़ा गे चिचकी, नीन लेट्टे डुम्बुर चिचकी। एरा लेट्टे डुम्बुर गे कत्था एसन टूड़ुस बाचकादस, बाना गे पत्त एन्दरा रई, लेट्टे डुम्बुर एन्दरा कत्था बाचकादस। लेट्टे डुम्बुर बादरा टूड़ुस ई कत्था तेंगा बेद्दा लक्करदस कि आ एका एड़पा नू जे आली कुन्दरकी रई, आ एड़पा जे रई बग्गा सुखमार उल्ला लेखा मल्ला, असन बग्गा सुखे मल्ला, अन खुर्जी जे रई बग्गा मल्ला, खुर्जी ईदेम बग्गा मनो होते कि ए बग्गा नू आलर उज्जा नखरनर। एन्ने लेखा ढेर बग्गा खुर्जी नेखस निंदका मने, अरा आर उगिल कत्था नू नस लेट्टे डुम्बुर कत्था मनोस, आस दुसम कत्था नू सका। पहें लेट्टे डुम्बुर कत्था बादरा एक टूड़ुस ई तेंगा बेद्दा लक्कदस के आ एड़पा नू हूँ खिलपायत रई, जुक्के जे रई, अनाज जे रई, ओन्ना मोख़ना गे हूँ खिलपायत मना ओंगी। हुरमी बेड़ा नू मला तो पहें आ बारी हूँ खिलपायत मना ओंगी। ख़ने अदिन हूँ ईस कत्था तेंगकादस। ख़ोख़ा नू आस, यानी इदिन तेंगा बेद्दकादस, एम तेंगकादस, दुखे सहर अयो परदकी। ई कत्था तेंगा हूँ लक्कादस कि आ एड़पा नू जे रई, एका एड़पा नू जे कुके कुन्दरकी रई, आ एड़पा बग्गे सुखे राजी लेखा मल्ला, असन हूँ खिलपायत रई, पहें खिलपायत बरई ख़ने आलर हूँ लेट्टेन डुबू ओन्नर। एन्ने तो शौक तिया तो लेट्टेन डुमुर हूँ उल्ला मल ओना ओंगदत, हैं? तो अदिन कत्था तेंगा लक्का लेट्टे डुमुर चिअर परदकी। आद होरमा ख़द्दर गे ओना मोख़ा गे नीन चिचकी, चाहे एकस हूँ मना जुटवाचकी, दरा होरमर गे ओना मोख़ा मनो, एन्ने लेखा घोखांग घोखा नीन एका बारी ओना मोख़ा गे मंडी दाली तीखिल घोट मल मना पूरा लगिया, तो आ बेड़ा नू हूँ नीन होरमर गे ओना मोख़ा गे एन्दरा के चिचकी, एन्देर गे ओनोर मोख़ोर होले दिम आलर उज्जोर, एन्ने लेखा बादरा होरमर गे लेट्टे अरा डुम्बु कमा कमा चिचकी। ओंडकादर नीम लेट्टे डुम्बु के मला, कमेंट नना तेंगा। ओंडकादर? तो अदिन कत्था तेंगा बेद्ददस ई टूड़ुस तहानी टीप ती तेंगकारदस ई कुके की कत्था ती कि कुके जे रई एकसन कुन्दरकी रहचा, असन बग्गे सुखे मला रहचा, अरा असन हूँ खिलपायत मना लगिया, आ खिलपायत नू हूँ अयंग जे रहचा अदिगी अदिन पोसचा। अरा ओना मोख़ा गे होरमर गे पुरवाचा। एका बारी दुखे रहचा अन्ने बेड़ा नू हूँ, आ दुखे सहा दरा दरा हूँ, एकासे हूँ नना दरा नलख नना दरा होरमर गे ओना मोख़ा गे पुरवा लगिया, आ बेड़ा नू हूँ आद लेट्टे डुमुर ओना दरा चिआ दरा आलर गे कूलन उड़ता लगिया। एन्देर गे कील कोड़ा एका बारी मनी, आ बारी पर पकवान मल एरदत नाम, कि नमा गे भाई इन्ना बिरयानी ओन्ना रई, खीर ओन्ना रई, अदिन मला। आ बारी लग्गी नमा गे कि एकासे हूँ नमा कूल उड़आ काला होले नाम इन्ना उज्जा ओंगोत, नेला हूँ एन्दरा के ख़क्खरा काला ओना गे होले नाम उज्जा ओंगोत। ठीक रई? एन्ने कत्था रई, अक्कुन अगुवारदत नाम, एन्देर बादस। एन्ने लेखा दिन टूड़ुस बादस। अक्कु अयो बीसकी हो, खेता सोड़ा लेखे हिबड़की हो, कंटे जरगा लेखे ओथरकी की। हाँ? अक्कु अयो बीसकी हो, खेता सोड़ा लेखे हिबड़की हो, कंटे जरगा लेखे ओथरर की। इद एन्देर कत्था मना मंजा केरा भैया इसन? बआ लगी रई कि अयंग नीन एंगन एन्ने लेखा जनम चिच्चकी कुन्दरताचकी, अदर एन्ने लेखा नीन पोसकी, दुखे सह सह हूँ एमा गे ओना मोख़ा नीन चिच्चकी। पहें अक्कुन एन्दरा मना लगी रई। आ जे रई, अयंग जे रई, ख़द्दन बीसिया चिच्चा। बीसना की कत्था इसन एन्दरा मनी। आद हूँ बाचा बीसकी चिच्चकी, अरा एकासे बीसकी आद हूँ खेत्ता सोड़ा लेखे हिबड़की। भाई ओंडकत, ओन खेता, अरा एन्ने हिबड़का चिच्चकत, मंजा केरा नलख निया। अन्ने लेखा, हैं? चोन्हा ती भाई, अतख़ा ती खेता सोड़ा कमचर, ओंडा लोचर, फिर अदिन हिबड़का हिबड़िचर। नलख मंजा केरा, एन्ने लेखा। अरा कंटे जरगा लेखे ओथरर की। एन्दरा के चखिया केरा, होले अदिन ओथरना दरा आलर हेबड़ना चिनर, नेहा नलख मंजा केरा। एका बारी कोड़चकी रहचा, ता अदेंगहा रहचा, ता ओथरका हनी, उरखा केरा हनी, तो फिर अदिन ओथरा अच्चन जे चखिया, अदिन ओथरकी चिचकी। तो अन्ने लेखा दे कत्था इसन बआ लगी रई, एन्ने लेखा कत्था मल्ला। पहें कुँड़ुख़र नू बीसना गे कत्था मनी बेंजा नन्ना। नेर केरके जरा सा कत्था, जमा अख़दर, पहें मल अख़दर तेंगदन। कुँड़ुख़ नू जे रई बीसना गे कत्था, कुकेन बीसना गे कत्था मंजा केरा कि कुकेन बेंजना। इदी बीसना गे कत्था एन्ने लेखा मंजा केरकी रई, जरा सा इत्ता नाम हन बरोत। बीसना, कुकेन बीसना कत्था, जे एका बारी नाम एदरांग के नाम बीसदत। जैसे नाम ओन्टा ख़ल्ल ती नूलन चोखचकत, अरा पेट नू केरकत अरा अदिन बीसकत। बीसकत होले आस जे ने ख़ेंददस, आस एमा मुल्ली चिदस। तो मुल्ली चिदस, तो नाम आस गे चिचिकलकत। कला, निंगा इन्ना ती ई कोहड़ा चिचिकलकन, अक्कु निंगा जे नन्ना रई, अदिन नीन इदी संगे नना, होआ कला, अदिन नीन हेबड़ा, उइया, ख़ैदा, चाहे नीन पलका, पटगा, जे नना, या पे खंडा दरा अदिन बीता दरा ओना। अक्कुन नीन खंडे अदिन दरा बीते दरा मंडी संगे ओने होले एन एन्दरा हूँ कत्था मला बओन। पहें नीन अदिन होए दरा नीन उइकारे, नीन तुम्बा नू, तुम्बा कमे, नीन एन्दरा अंके नने, एम एन्दरा एंके मला बओन। एन्देरगे कि एन्देरगे कि निंगन 20 गंत नीन एंगा ढिबा चिचकय, तेंगा मुल्ली हकरा केरा, त अक्कुन निंग्है ती कोनो नाता मला मंजा केरा, नीन उइया ला। पहें एका बेड़ा बीसना ती मुन्द, एका बेड़ा आद एंग्है ख़ल्ल नू रहचा, अरा निकिर बरआ लगियर धरआ गे लिए, निकिर ख़द्दर चोख़ा बेद्दा लगियर, या निकिर अंड़सा लगियर दिवसन, उहा बेद्दा गे लिए, तेम अदिन ख़ापा लक्कन, अरा धरआ मल चिआ लक्कन निकिरिन। मला मला मल धरआ ओंगदर, निकिर बरचा केरा होले डंटा टेम्पा होअदर अदिन कुदवा हेलरओम। तो अन्ने लेखा कुन इसन कत्था बआ लक्की रई। तो नाम कुकेन जब बीसदत चिदत, बीसना कत्था बेंजदत चिदत, तो बेंजदत तो कुके एन्दरा मनी कि नैहर अम्बी दरा आद ससुराइल चइल काली। ससुराइल काली होले नाता अक्कुन इजगुत ती मला धर्री, नाता अजगुत ती धर्री। कत्था बाचका रई, एकासे कि इसन बरचा केरा, आली रहचा अक्कुन ई गोत्र ती मला, एका गोत्र नू आद बेंजरा, आ गोत्र ता कत्था मनो, अरा अदी गे जे मुंजरो हूँ, अक्कुन जे भी अदी संगे मन्नर, आद अजगुत ती मनो। ओन्ना मोख़ना खर्चा पानी हुरमी अजगुत ती, नाता हूँ धर्रो, तो अजगुत ती। तो अन्ने लेखा कत्था दिम रई। तो बीसना कत्था दिम इदिंग रई कि इन्ना जे कुके केरा, इन्ना कुके जब चले केरा नन्ना हनी गोत्र, नन्ना गोत्र बेंजका चिचकत, तो नाम ओन्टा नाम मात्र गही बीसना लेखा कत्था बादरा अदिन ढिबा चिदत। जे ढिबा, डले ढिबा मंजा केरा। तो अन्ने लेखा कत्था इसन अन्ने लेखा प्रतीकात्मक लेखा ओन्टा रूप लेखा जे रई एकासे बीसना ती अधिकार गे हस्तानांतरण जे मनी अन्ने लेखा दिम बेंजा गे पत्त नू बाचकन ख़ने आलर बअनर बेंजना गे पत्त नू नाम बाचचर होरमर बीसदत। बीसना गे पत्त नू इसन बाचका रई कत्था। तो अदिन भी कि अक्कुन अयो बीसकी, माने अक्कुन अयो नीन एंगन बेंजकी। अरा बेंजकी दरा एड़पा ती नीन एन्ने लेखा ओथरकी चिचकी कि नीन ख़ेत्ता सोड़ा हेबड़दी अन्ने लेखा नीन कत्था नना लक्कदी। नीन अक्कुन बिदा नंजकी चिचकी, अक्कुन बाचकी चिचकी सीधे कि हाँ, अक्कुन नीन अजगुत मंजकी, अक्कुन एंग्है गुसन अमके बरआ गे। मतलब बरे होले नीन पाहियर लेखा रई। पाहियर ने मन्नर, पाहियर बरचर ओन रोज दो रोज रओर दरा फिर चइल कालोर। आर बरओर दरा इसन नीन मल रअना कानर। पहें नाम जे रअदत, नाम कुद्दो तुंगो दरा एड़पा नू बरदत, होले हाँ, ईद एंग्है एड़पा रई। एकसन नीन 4 महीना, 5 महीना रहचका हेलरके, पहें एड़पा अंड़सलो बेकी ईद एंग्है एड़पा रई। पहें कुके संगे एन्ने लेखा मल्ला। एका बारी बेंजा मनी काली, आद बेंजरओर दरा बरओर, इसन रओर भले, ओन रोज, दो रोज, 1 सप्ताह, 2 सप्ताह रओर कालोर, ठीक रई? आ फिर ख़ोख़ा नू, फिर आर किर्रो दरा तंग्है एड़पा दिम कालोर, ससुराइल कालोर। त अन्ने लेखा नीन कत्था बआ लक्की रई। अट्ट एन्ने लेखा नीन ओथरकी चिचकी, अक्कुन बिदा नंजकी चिचकी, एंग्है रिश्ता हूँ मुंजकी चिचकी। मुंजा बेड़ा नू अक्कुन ओन्टा रई कत्था, बी आल बेंजा तो मंजा केरा, अक्कुन काला लक्की रई बेंजरा दरा, नाता हूँ मुंजरा केरा। ख़ने आद बी, कुके बी, हरे बबा चींख़दस रसवा उला नू, हरे आयो चींख़ी मड़वा नू, हरे आयो चींख़ी मड़वा नू। कत्था एन बआ बेद्ददस टूड़ुस जे कुके गे बई ती बाता लक्कदस, तेंगा लक्कदस। होरमर कुकेन बेंजनर। दरा बाना चिना अक्कुन नीन ई गोत्र ती मला, निंग्है एका गोत्र नू बेंजा मंजकी रई, आ गोत्र नीन अख़तारय। पहें होरमर खुशी खुशी ती बेंजनर, आ नाता हूँ चिंडना चिनर, मंजा केरा अक्कुन। पहें एकासे कनिया बिदा मनी काली, अन्ने होरमर चींख़नर हूँ। पेट नू काले, कोड़न बीसे, होले चींख़े कि भाई कोड़ा, भाई एन बीसकन चिचकन, बीसकन चिचकन। एन्ने लेखा मला। पहें इसन मना लक्की रई, इसन एन्दरा मना लक्की रई कि कुकेन बीसते दिम होरमर चींख़ाल रअनर। पहें इसन जे एन्दरा रई कि बबस जे रअदस, आस रसवा उला तरा कादस। एकसन निकिर हूँ मल्लर। बबस ओतख़ंग चींख़दस। अरा अयंग जे रई, आ तो मड़वा नू दिम चींख़ा लक्की रई कि भाई, बेंजा एकसन बेंजरा, असन एंगदा जेकसन बेंजरा, असन होरमर गे मझी नू आद ओक्का दरा दिम चींख़ा लक्की रई। पहें बबस मला चींख़दस। आस एदा मल बेद्ददस कि एंगा दुखे रई। पहें आस बबस जे रअदस, आस रसवा उला तरा चइल कादस। चइल कादस आस किचन एड़पा तरा चइल कादस, अत्रा एरदस निकिर हूँ मल्लर। असन निकिर, ओक्के अस दो ऊखा नू कादस, असन ऊखा रई, असन ओक्का दो ऊखा नू चींख़ा लक्कादस, कि निकिर मल एरा नका, निकिर मल बआ नका, कि एंग्है जिया नू हूँ दुखे रई। पहें होरमर गे जिया नू दुखे रई। होरमर पोस्चर, पदाचर, बढ़िया ती, दुलार ती, चोन्हा ती पोस्चर, दुखे खिलपैत नू सहचर दरा पोस्चर, पहें कोहाँ परदिया कुके, अदिन बीसना चिनर, अब बीसना पत्त नू बेंजना चिनर, अब बेंजना दरा हूँ कत्था बअना कि अक्कुन निंग्है ती रिश्ता खतम मुंजरा केरा, अक्कुन निंग्है रिश्ता इजगु ती मला, निंग्है रिश्ता अक्कुन अजगु ती मनो, निंग्है ससुराल ती अक्कुन जे भी मन्ना रई, उज्जना बिज्जना खेना गे जे नलख रई, आद निंग्है हुरमी अजगु ती मनो, इजगु ती मला। ती नाता हूँ मुंजना चिनर कुके संगे। पहें मुंजते हूँ होरमर चींख़नर। त अदिंग रई कुके गे जिनगी गे इदिंग कत्था रई, कुके कुन्दरी तो रई हूँ, होरमर संगे होरमर मझी नू रई, पहें उन्दुल कोहाँ परदी होले अदिगी हूँ बेंजा मनी काली, अरा आद तंग्है ससुराल ती अख़तारी, तंग्है नैहर ती अदिगी नाता मुंजरी काली, अरा आद नैहर बरई होले अन्ने लेखा मला, आद दिग अन्ने लेखा बरई कि ईद इसन पाहिर रअना लेखा आद इसन बरई। टीप मुंजरा, एकासे लग्गिया, कोड़े लग्गिया, दौ लग्गिया, तेंगके, अरा एंग्है ती जे गलती अगर मंजकी रई, तो एंगे क्षमा ननके। ठीक रई, लाइक गुट्ठी नना, कमेंट नना। प्रबोध टोप्पो, हाँ, निंग्है ती सम्मेलन नू भेंट मंजकी चा अख़चकन निंगन एन। अनिमा टोप्पो गुड इवनिंग बाचकी रई, ठीक रई अन्ती। दौ एकासे लग्गिया, तेंगके गुट्ठी, मुंजा लक्कादन, दौ माख़ा, पुना ती फिर ती तेंगोत। नेला, फिर पुना ती क्लास ननोत। आ गुट्ठी होरमारिन दौ माख़ा। दौ माख़ा दन होरमारिन।